जय श्री श्याम। सबनै हाथ जोड़ के राम राम। सबका मेरे चैनल पर स्वागत है और उम्मीद करां हां सब बढ़िया होणे चाहिए। भगवान सबनै बढ़िया राखै, कुशल मंगल राखै और सब बढ़िया तरियां रह्या करो। हंस बोल के बढ़िया। भगवान पता नहीं कब क्या हो जा, सुख शांति तै रहणे चाहिए सब। तो वीडियो कुछ बनाण गेर नहीं पाई थी, तो टेम नहीं लागता। छोटे दिन हो गए, तो यो दशहरे वाले दिन की वीडियो है। मगर रावण देखण तो हम दूर तो हम जाया नहीं करां, पर म्हारी कॉलोनी में इतना रंग लाग गया है। यो म्हारी गाल में थोड़ी आगे जाके अर बालकां ने रावण बना रख्या था। कई दिन पहले पैसे उगा लिए थे अर तब ने बालक, छोटे छोटे बालकां ने तो भाई शौक होवे है, रावण बना रख्या था। फिर यो देखण गए हम काम कुम कर कर। फिर पहले तो बरस गया था राम जी, फिर यो वारी सी जलाया 9, 9:30 बजे सी। इब तो रावण कती ठंडा होके जलाया। उसे दिन वा थी गांधी जयंती, फिर यो रावण का हो गया, रावण दहन हो गया। और दो दो काम एक दिन हो गए, बालकां की एक दिन की छुट्टी गई। और इतनी पब्लिक थी, इतनी पब्लिक थी, न्यू कसूते भीड़ और बड़ाए बड़, बड़ाए बड़, बहुत घणा न्यू मार के न दड़ाए दड़ हुई बमां का। तो बालक अर जो पूरा जोटा मार दे हैं बमां का, तो इतने बम ठोक दे हैं इसमें। और यो फिर आला हो रहा था, जले नहीं। और डेरी में भी न्यू के न्यू रावण उथले पड़े हैं कती। राम जी बरस गया इस मौके पे, उदन तो तगड़ा ही घणा बरस्या, तो रावणी लाकड़ी है या जले क्यूकर। फिर भी ले बालकां ने रागा बाना अपने कर करा दिया, अखबार ठोक ठोक के जलाया था, निरे अखबार लाग गए थे। और कति पूरा सीन बहुत बढ़िया लाग्या। अपनी कॉलोनी में रावण बना रख्या था। रामलीला पहले देखो कितनी बढ़िया होया करती, जगह जगह रामलीला होया करती। तो गया टेम, रामलीला कोई ना करता, करे हैं दिल्ली में इतनी दूर, फिर कौन जा द्वारका में। रावण के बेचारे के टुकड़े कर कर के जलाया है। और जला दिया। इस दिन दशहरा था और सबने दशहरे की भी शुभकामनाएं नहीं दी थी, आज देऊँ हूँ। कति दिन सा काढ़ रख्या था, इतने बम पटाखे थे। और बालकां ने दूर करते जां थे, भाई बालक आगे मन्या आओ, लाग जाओगी किते। और फिर सांझ के जणू इब के मन्ने सांझी दीवार में नहीं घाली थी, तो या मैं छोटी ही सांझी बाजार में तो ले आई थी। और इब के बस कोन्या मौका लग गया था मन्ने घालण का, तो या सांझी मैं ले आई। और फिर भैया दशहरा का हो लिया था, फिर या जमा जमू कर मका भाई भी या पानी में तो बवा के आया करते गामां में, तो इब आड़े पानी नाले नूले तो बेशक सो कोई जोहड़ ना, तालाब ना, कुछ ना। फिर भी आड़े न्यू है अपने पानी लेकर तसले उसले में और अपने विसर्जन कर ल्यांगे भाई। वो ही के करया जावे, कित जावे, किते पानी ना लवे धोवे, नाले नूले मेरा जी नहीं करया। तो इसलिए मन्ने या मेरे तो माटी की बना रखी थी सी बढ़िया, या थोड़ा ऊपर ऊपर के टुकड़ा सा करके एक दो, और इसे मन्ने बाल के दीवार अपने नेक टेला था वो कर दिया था। मैं कहा भाई, ये तो करना पड़ेगा इब, सब के मैं शॉर्टकट चाल गया। इब लवे ही हो तो किते जावे भी, जोहड़ में जाया करते, हांडी में दीवा घाल कर जब बाल्या करते। इब अपना न्यू ए करया मैंने रागा बाना। के करया जा भाई, करना पड़ेगा। फिर मन्ने लगा के दीवा अर या सांझी माई विदा कर दी। या भी कति सुथरी बना रखी थी। अगले देखो भगवान ने चाही तो सुथरी ढाल राख कर अपनी दीवार में बढ़िया तरिया बनाऊंगी, वाही सुथरी लाग्या करे है। बस या तो है वो बात सै ऑनलाइन आला सौदा है यो तो। फिर सारे माँ बेटियां ने हमने हाथ जोड़े, मैं कहा बेटा बढ़िया तरिया हाथ जोड़ो, माई रानी सुख शांति राखिए सबने। बहुत बढ़िया तरिया सबने इसी आई है सांझी सबके। और या बहू ने देख कितनी स्याणी है, न्यू करया। हमने तो माँ बेटियां ने बेरा ए ना था, पाछे फिर हमने भी करया, मैं कहा भाई न्यू कर, फिर हमने करया यो न्यू। अक जणू उसमें तो कर दिया करे, किनारे जान भी नहीं दिया करे, फिर के करे। अड़ी आंट में अपने कर ली अपने पूजा पाठ ठीक सै भाई। फेर दूसरे दिन सुबह सुबह गई दूध घालण ताईं, तो यो एक है दूध वाला, यो सुबह सुबह देखा तो पैसे, ये रेजगारी ल्या रहा है। मैं बोली, रेजगारी मैं नहीं लेती, के करूँगी मैं इसका? देख क्यूकर गिणन लाग रहा है। मका नोट ल्या। तने बोल्या, नोट, ये भी नोट ही है बाला, या है, वा है। मका चलो कोई बात ना, ले ल्यूँ हूँ। फेर यो बढ़िया बढ़िया बात बतावै था मन्नै कि पैसे ऐसे चुचकार्या कर, लगाया कर, बात करै था। मका ठीक है, न्यू लगाया करूँगी अंकल, बहुत साल हो गए इसने दूध लेते। फौज तै रिटायर है यो आदमी, और बड़ी बढ़िया बढ़िया बात बताया करे, बिहार का है। और फेर लाग गए थे हम दिवाली की सफाई करण। सफाई तो बस पूछे मत न्या, इतना बिघन, किसने या दिवाली मांगी थी? या शूर्पणखा ना होती, या राम के धोरे ना आती, फेर राम इसने लक्ष्मण धोरे ना भेजता, फेर लक्ष्मण इसकी नाक ना काटता। नाक काटी तो या रावण धोरे गई। रावण ने फेर अपनी बाहण का बदला लेण ते सीता हरण करया। सीता हरण करया, फेर राम ने रावण का वध करया। फेर वा आए खुशी में या दिवाली बनाई, या दिवाली आवै तो दिवाला काढ के जावै है। फेर इसकी सफाई बहुत कसूती भाई। ऊँ भी देख ले, रोज घर में सफाई हो जा, पर दिवाली ने तो बिघन हुआ है, सब किमे करके साफ करना पड़े है। अर ऊँ तो सफाई करते ही रहवै हैं सब अपने अपने घरां में, रसोई में तो होती ही रहवै है। अर मन्ने तो कासणां की ड्यूटी ली, सब ने अपना काम बांट लिया था। अर बहू ने ली, मैं अलमारी साफ करूँगी। मैं कहा, यो भी टेढ़ा काम है, मैं तो किते पड़ जाऊँगी, तू अलमारी साफ कर दे अर मैं कासण धो दूँगी सारे। मन्ने तो खड़ी, मैं कहा, मेरे पर रहा नहीं जा बेबे, मैं तो अपने पार्किंग में, या मेरी सासू अपना आराम फरमा री पार्किंग में। मन्ने तो दो घाल ली खाट, टपां में भर लिया पानी। अर मका मैं तो खाट पर टपाटप धो धो मूधे मार दूँगी, मेरे बस के नहीं है खड़ी खड़ी के। मैं तो सारे आड़े जचा लिए थे, मैं टोकरी भर भर फेर अपने जचा देंगे। फेर सांझ के वो कासण उसण तो रहे खाट पे, फेर मका ल्या सोयां पहले ये डिब्बे और धो दूँ। तो डिब्बियां का सारा माल मन्ने दाल पाल सब किमे खाली कर करके अर घाल दिया। मैं डिब्बे ऊपर के नहीं धोऊँ कत्ती, सुथरे साफ करांगे खाली करके। मार के ना ढूं माच गया डिब्बियां का भी। सब ये बड़े बड़े कटोरे पटोरे थे, सारे मन्ने भर दिए सौदे के। किसे में मीठा, किसे में दाल, किसे में चण्या की दाल, किसे में चीनी पत्ती, किसे में सूजी, किसे में नमक। अर मार के बिघन हो गया। मन्ने सारे खाली कर करके मका सारे चमकाऊंगी आज कती। मका तड़के काम बण्या पावैगा चणा सा। सारे डिब्बे मन्ने तार के अर कर दिए, देख लो, ठाडा भर दिया सिंक। टी मार मार सर्फ का हाथ अर पटापट भर दूंगी न। तड़के मका जी सा आ जाएगा, हम ते सामान घाल द्यागे। फेर ये फ्रिज व्रिज के भी मका काढ़ा सारा सौदा। इब लागे गए तो मैं फ्रिज का भी आज कर दे काम। तो आज के मैं पुणवासी भी थी, बरती थी, मका आज तो बिघन हो गया बेबे। फेर धो दूंगी, मका ल्या मन्ने तो आड़े धोण में स्वाद आ, सारे धो गेरे। ये मोटी मोटी सफाई रह रही है, पंखे उंखे हम कितने साफ कर दिए थे। अर इब तो ऊपर का रह गया, तले तले का मोटा मोटा, रसोई समेट गी कती। रसोई का ही भार्या काम होया करे, सबसे पहले रसोई की सफाई करनी चाहिए, पाछे और कुछ। पहले करया करो किचन की सफाई, वा ठीक रहवै है, बढ़िया भी लागे है। अर दिवाली ने तो एक एक चीज अपनी काढ़ काढ़ के धोवै, जी सा आ जाए। साफ सफाई बहुत अच्छी चीज हो है, अर दिवाली ने तो और भी करनी चाहिए। अर मैं कर लिया करूँ व्रत, व्रत तै पहले ही सफाई, मेरे बस की नहीं है। फेर अपने आराम तै पाछे मेहंदी भुंडी होवै, चूड़ी भुंडी होवै, तो अपने फेर मैं कर लिया करूँ पहले। मन्ने तो या आदत है शुरू तै, मैं सफाई पहले कर लिया करूँ, अपने त्योहार मनाओ फेर आराम तै। फेर यो वो 2 अक्टूबर ने दोनों गांधी जयंती थी, तो बाहर के तड़के तड़के न्यू बैंड बाजा अर कसूते आदमी न्यू काढण लाग रहे थे रैली सी। मैं कहा, यो तो पहली बार देख्या या रैली तमने। क्यों, हम रहे उड़े डेरी में करते, डेरी में के था, कुछ ना। ये कॉलोनियां में तो भाई 100-100 दे दिखे। तो ये अपने ले लेके डंडे से ले रे बाइकां पर, निरे आदमी पूरा लारा बेगन हो रहा। यो देख्या हमने दादी पोत्यां ने, खड़े हो गए। फिर मैं कहा, चलो भाई, वीडियो ही बना ले इसकी। तो फिर मैंने या वीडियो बनाई। सब थे, अर्जुन पार्क के थे, पाछे तो पिछाण भी लिए, वे भी बोले, भाई तम आड़े क्यूकर? मैं कहा, तम आड़े, हम तो हमारा घर सै। बोले, डेरी में रहा करती। मैं कहा, आड़े आ गई। सब ने जय श्री श्याम, अगली बार फिर।